बड़का खबर आवत हे केशकाल ले। केशकाल के जंगल म डीआरजी जवान अउ नक्सली के बीच मुठभेड़ होए हे, जेमा दू नक्सली ढेर होए के खबर आथे। बता देन कि अभी भी गोलीबारी चलत हे इलाका म। तो अभी के बड़का खबर, केशकाल के कुएमारी के जंगल म मुठभेड़ होए हे डीआरजी अउ नक्सली के बीच, जेमा दू नक्सली के मारे जाए के खबर हे। तो बड़का खबर अभी कोंडागांव इलाका ले, जिहां डीआरजी के मुठभेड़ होए हे, जेमा दू नक्सली ढेर होए के खबर हे। बता दिन, केशकाल के कुएमारी जंगल म मुठभेड़ होए हे। अभी भी गोलीबारी चलत हे। बता दिन, पाछू 1 घंटा ले गोलीबारी चलत हे दोनों कति ले। तो बड़का खबर केशकाल के कुएमारी जंगल ले, जिहां डीआरजी जवान अउ नक्सली मन के बीच मुठभेड़ जारी हे। दू नक्सली मन के ढेर होए के अभी खबर हे। बता दिन कि केशकाल इलाका जंगल म मुठभेड़ अभी भी जारी हे। अभी के बड़का खबर कोंडागांव के केशकाल इलाका ले, जिहां डीआरजी जवान अउ नक्सली मन के बीच मुठभेड़ होए हे, जेमा दू नक्सली के ढेर होए के खबर आए हे। बता दिन कि दू नक्सली ढेर हो गए हे गोलीबारी म। डीआरजी जवान अउ नक्सली मन के बीच मुठभेड़ होए हे केशकाल के जंगल म। अभी भी मुठभेड़ चलत हे, गोलीबारी दोनों को चलत हे। फिलहाल के खबर ये हे कि अभी दू नक्सली मन के ढेर होए के समाचार हे।